ॐ भुवः ॐ स्वः ॐ हरिः ॐ नमस्ते रुद्रमन्यबहुदूतैकवे नमः बाहुव्यां मुदते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया न तन्वा सन्तमया गिरिशान्ताभिचाकसेः जामिकं गिरिशान्तहसे विवर्चस्वे शिवाङ्गिर्धृतां कुरुमागिकुंसे पूर्वकं जगता शिवेन वचसात्वा गिरिशाच्चावदामसे जदानः सर्वमी जगदेत्मगुं सुमना असदो अद्यवो जदधिभक्ता प्रथमो दैव्यो विकक अहिंसस्रवाञ्जाम्बयं तस्रवांस जातु धान्यो दराजेहे परासव असोजसाम्रो अरुण उदपब्रो सुमङ्गलः जेजेन कुंरुद्रा अवितो दिक्षुरुताः सहस्रसो वैकाकुङ्गे दयीमहे असौर्यो वस्रप्रतिनी लग्दीवो विलोहिता उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदार्यः सदृशो मृडयातिनः नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अधो ये असस्बारोहं तेभ्यो करण्णवः प्रमुञ्च दण्डनसुवयो राज्ञोर्जामा या सदेहस्तिकवः परात भगवोपविजन्धनो कप्रदिनो विशल्यो वानवान् उत अणेसन्यसजा इकव आवुरशनिगङ्गदेः या तेः तिरमेढुश्रमहस्ते बभूव ते धनो तयास्मान् विश्वतस्वमया परिभुजा परिते धन्वनो हे तिरस्मान् बिडक विश्वतः अतोज इकुदस्वभारे अस्मन्निरेखिताम् अवतत्य धनसृगुं सहस्राक्ष सदेकुलेन सहस्रशल्यानां मुखः शिवोनः सुमना भव नमसायुधाय नादताय दृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तु मधुमानो अर्भकं मान उक्षन्त मधुमान उक्षितां मानो वदेहे पितरं मौतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्रलीरिकः मानसोक्येतनये मान आयकिमानो गोकुमानो अश्वे कुरेरिकः मानो वीरान् रुद्रभामिनो वदीरे हविकवन्तः सदमित्वा हवामहे।